प्रेजेंट बाय RS फिल्म सिंधरहारा। बोला बोला छठी मैया की कौआ ठेकुआ हया जुठी गइले बा जुठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया जुठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया जुठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कि कौआ ठेकुआ हया जुठी गइले बा कच्चा हाई छठी माई के अतना जल्दी में सुनी पिया हो अतना जल्दी में सुनी पिया हो कैसे ले जाई बनाई के कौआ ठेकुआ हया जुठी गइले बा कच्चा हाई छठी माई के ए सैया कौआ जुठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया जुठी गइले बा जुठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया कच्चा हाई छठी माई के हो सब छूता धोधा के रही पसरले हो तो रहे केला धइल गाना में चुच मरले हो हाँ डर लागता छठी मैया खिसिया जई है हो खिसिया जई है कि खिसिया जई है सब छूता धोधा के रही पसरले हो कि रहे केला धइल अंगना में चच मरले हो डर लागता छठी मैया खिसिया जई है हो खिसिया जई है दहिया थर थर जी का पता हमर जीरौगा समझाई के कौआ ठेकुआ हया जुठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया जुठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया जुठी गइले बा जुठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया कच्चा हाई छठी माई के ब्रिजेश बिहारी पिया गौआ कुछ उपाय दिन रतने समिठाई से दौरा सजाई दिन हो जल्दी से कुछ सोची देर लगाई न ब्रिजेश बिहारी पिया रौआ कुछ उपाय दिन कि रतने समिठाई से दौरा सजाई दिन हाँ जल्दी से कुछ सोची देर लगाई न सौरभ गर प्रियांशु चली घाटे है दौरा उठाई के कौआ ठेकुआ हया जुठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया जुठी गइले बा कच्चा हाई छठी माई के अतना जल्दी में सुनी पिया हो अतना जल्दी में सुनी पिया हो कैसे ले जाई बनाई के कौआ ठेकुआ हया जुठी गइले बा कच्चा हाई छठी माई के कौआ ठेकुआ हया जुठी
डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।